नासिक गुलाब लगारी भरिसां ॻोठ माड़क लगारी जा पढ़ियल लिखियल जवान महांगाई सबब सख़्त परेशान आहिनि। हुननि हुकूमती इख्तियारनि खे अपील कई आहे त महांगाई ते साबितो आणे सुख जो साह खणणु ॾिनो वञे। रिपोर्ट करे रहियो आहे फ़कीर अमीन। असांजो नौजवान नस्ल तइलीमी याफ़्ता जेको मुस्तक़बिल जो मेमार आहे उहो तमामु मायूसी सां पंहिंजो वक़्तु गुज़ारे पियो, छो जो न अॻिते पढ़ी थो सघे न ई वरी घर जी पूराई करे थो सघे। असां हींअर ॻोठ माणिक लिगारी गुलाब लिगारी भरिसां मौजूदु आहियूं। अचो त हुते जे नौजवाननि खां पुछूं त हुननि जो छा रायो आहे। महंगाई उरूज ते आहे, मथां वरी वफ़ाक़ी हुकूमत पेट्रोल ऐं डीज़ल खे महांगो करे ग़रीब आवाम जी चेल चिॿी करे छॾी आहे। हिकु त असां वटि पाणी जी अणाहठ आहे, तंहिं करे मज़दूरी न हुअण जे बराबरि आहे। असां वसवारनि खे अपील था करियूं त महिरबानी करे सस्ताई कई वञे ऐं त जीअं असां पंहिंजो गुज़र सफ़र पंहिंजे ॿारनि खे तइलीम बीमारी ऐं जेके रोज़मर्रा जा मसाइल मसइला आहिनि उन्हनि खे मुंहुं ॾेई सघूं। असां ना अटो वठी सघूं था, ना ई का खंड पती वठी सघूं था, ना ई का सब्ज़ी वठी सघूं था। मज़दूरी सिर्फ़ु 300 रुपया आहे। असां ग़रीब माण्हू न घर पारे सघूं था। या त सस्ताई कई वञे या त असां पंहिंजा बच्चा सुकून सां पारे सघूं। तमामु घणी महांगाई खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं, छो जो हींअर खंड 160 रुपया किलो आहे, अटो बि 160 रुपया, घी 450 रुपया किलो आहे ऐं मज़दूर जी मज़दूरी 700 रुपया आहे। ऐं न असां पाण तइलीम हासिलु करे था सघूं, न असां पंहिंजे बच्चनि खे तइलीम हासिलु कराए सघूं था। त असांजे वसवारनि खे अपील आहे त बराए महिरबानी ही सस्ताई कई वञे। पेट्रोल ऐं डीज़ल जी क़ीमत में ॾींहं ॾींहुं इज़ाफ़ो पियो कयो वञे, शयूं ॾींहं ॾींहुं महांगायूं पियो थियूं वञनि। अटे जो रेट 150 रुपया किलो थी वियो आहे, खंड जो किलो 150 रुपया थी वियो आहे, 450 रुपया गिह जो किलो थी वियो आहे। हिकु मज़दूर माण्हू दिहाड़ीदार माण्हू वञे त किॾां वञे, न हू उहे शयुनि पूराई थो करे सघे, न पंहिंजे बच्चनि खे सही नमूने सां तइलीम ॾेई थो सघे। असां वसवारनि खे अपील था करियूं त हू उन्हनि शयुनि में घटिताई करे असांजी पूराई कई वञे। ही वसवारनि खे अपील कनि था त महिरबानी करे इन्हनि ॿिन्ही शयुनि ते सस्ताई करे कंट्रोल कयो वञे, जीअं त असां तइलीम पिराए सघूं ऐं पंहिंजनि बच्चनि जो गुज़र करे सघूं। कैमरामैन सुलेमान सां गॾु फ़कीर अमीन, धरती न्यूज़।